ଏଥକୁ ଯେ କିସ ଆଜ୍ଞା ହେଉଛି ଗୋସାଇଁ, ସନ୍ଦେଶ ପାଇଲେ ଆମ୍ଭେ କହିବୁ ନା ଯାଇ। ଦ୍ୱାରୀଙ୍କ ମୁଖରୁ ଦେବ ଏସ ନକ ଶୁଣି, କହନ୍ତି ଦରହସିତ ମୁଖେ ଚକ୍ର ପାଣି। କଂସାସୁର ଭୟ ଯହୁଁ ଲାଗିଲା ସ୍ୱର୍ଗକୁ, ତେଣୁ ଦେବ ଯେ ଅଇଲେ ଆମ୍ଭର ଛାମୁକୁ। ଆମ୍ଭେ ଯେ କରିବୁ ମହାଭାରା ନିବାରଣ, କହନ୍ତି ଦରହସିତ ଦେବ ନାରାୟଣ। ଜୟ ବିଜୟ ବୁଝିବା ସିନା ତା କାରଣ, କହ ଛାମୁକୁ ଆସନ୍ତୁ ଯେତେ ଦେବଗଣ। ନାରାୟଣ ଆଜ୍ଞା ପାଇ ଦ୍ୱାରୀ ତହୁଁ ଗଲେ, ଦେବଗଣଙ୍କ ଆଜ୍ଞାରେ ଯାଇ ଜଣାଇଲେ। ସାବଧାନେ ହୋଇ ତୁମ୍ଭେ ଶୁଣ ଦେବଗଣ, ଛାମୁକୁ ଯାଅ ଯା ଆଜ୍ଞା ଦେଲେ ନାରାୟଣ। ତାହା ଶୁଣି ଦେବଗଣ ହୋଇଲେ ହରସ, ଗଗନ ନୀରକୁ ଯେହ୍ନେ ଚାତକର ଆସ। ଚନ୍ଦ୍ରକୁ ଦେଖି ମୁକୁନ୍ଦ ଯେହ୍ନେ ବିକାଶଇ, ଦୀନନାଥ ଦେଖି ଯେହ୍ନେ କମଳ ଫୁଟଇ। ଅନ୍ଧ ଚକ୍ଷୁ ଦାନ ଧନ ଦରିଦ୍ର କି ପାଇ, ଶାଳୀୟନ କ୍ଷୁଧାତୁର ଜନ କି ଭୁଞ୍ଜଇ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ମୁଖ ଫିଟିଲା କମଳ କି ଜାଣି, ହରସେ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଦେବଶୂଳ ପାଣି। ବୃହତ ଶ୍ୟାମ ଗାୟନ କଲେ ଦେବପତି, କିନ୍ନରୀ ବିଦ୍ୟା ଧରି ଏ ହୁଳହୁଳି ଦିଅନ୍ତି। ଋଷିଗଣ ମାନେ ଜୟ ଜୟ ଧ୍ୱନି କରି, ସର୍ବଦେବତା ବୋଲନ୍ତି ମୁଖେ ହରି ହରି। ଦେବତା ଗଣ ସେଠାରୁ ପଶିଲେ ଭିତରେ, ଯାଇ ନ ମିଳିଲେ ସେହି ଚନ୍ଦ୍ରଶାଳାପୁରେ। ଖଣ୍ଡେ ଦୂର ଦେଖିଣ ସେ ନାରାୟଣ ରୂପ, ନିସ୍ତରିଲୁ ନିସ୍ତରିଲୁ ବୋଲି କରେ ଜପ। ନିକଟକୁ ବୋଲି ତହୁଁ ଗଲେ କଛଳାଇ, ଦେଖିଣ ଅନନ୍ତ ଶଯ୍ୟା ପରେ ଭାବଗ୍ରାହୀ। ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁର ଭୁବନକୁ କି ଦେବା ଉପମା, ନିର୍ମାଣ କରିଅଛନ୍ତି କୋଟି ବିଶ୍ୱକର୍ମା। ମାଣିକ୍ୟର ସ୍ତମ୍ଭ ତହିଁ ମରକତ ଶ୍ରେଣୀ, ସରାଗରରୁ ସୁନା ସୂତାରେ ବାନ୍ଧେଣି। ହୀରା ବତାରେ ଖଞ୍ଜଣି ମୁକୁତା ପ୍ରବାଳ, ସୁବର୍ଣ୍ଣର କାନ୍ଥ ତହିଁ କୁରୁବିନ୍ଦ ଚାଳ। ମାଣିକ୍ୟ ମୁକୁତା ମାଳ ଲମ୍ବେ ପନ୍ତି ପନ୍ତି, ଦର୍ପଣ ଚାମର ଚଉଦିଗେ ବିରାଜନ୍ତି। ପିଢ଼ା ଉପରେ ବସିଛି ସୁବର୍ଣ୍ଣ କଳସ, ନେତର ପତାକା ମାନ ଉଡ଼େ ଚଉପାଶ। ଇନ୍ଦ୍ର ଗୋବିନ୍ଦ ଚାନ୍ଦୁଆ ରତନ ପିତୁଳି, ସୁବର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭେ ମୁକୁତା ମାଳ ମାଳ ଝଳି। କସ୍ତୁରୀ ଗେରୁରେ ଚିତ୍ର ବିଚିତ୍ର ଲିଖନ, ଅଗୁରୁ ଧୂପ ଧୂଆଁ ଯେ ମହୁ ଅଛି ମନ। କର୍ପୂର କସ୍ତୁରୀ ଗନ୍ଧ ଆମୋଦ ତହିଁରେ, ମଳୟ ପବନ ପୁଣି ବହେ ଧୀରେ ଧୀରେ। ଅବସନ୍ତରେ ବସନ୍ତ କୋକିଳର ରାବ, ନାନା ପୁଷ୍ପ ମାନେ ହୋଇ ଅଛନ୍ତି ପଲ୍ଲବ। ବିଷ୍ଣୁର ଭୁବନ ଗୋଟି ଦିଶେ ଦିବ୍ୟ ଶୋଭା, ଭାଦ୍ରବ ମାସେ ଯେ ସନେ ତପନର ଶୋଭା। ଆପେ ବେଦ ବ୍ରହ୍ମା ଯତ୍ନେ ନିର୍ମାଣ କରିଛି, ସର୍ବସୁଲକ୍ଷଣ ନାହିଁ ଅବିଗୁଣ କିଛି। ହୀରା ନୀଳା ନୀଳମଣି ମାଣିକ୍ୟ ଶୋଭନ, ପଟାନ୍ତର ଦେବାକୁ ଯେ ନାହିଁ ତ୍ରିଭୁବନ। ଅପୂର୍ବ ମନ୍ଦିର ଆୟତନ ବେନିକୋଶ, ହୀରା ପ୍ରାଙ୍ଗଣେ ସୁବର୍ଣ୍ଣପୁର ଚଉପାଶ। ନୀଳା ସ୍ତମ୍ଭରେ ଜଡ଼ିତ ହୀରା ଶତ ଅଂଶା, ତିଳେ ହେବ କ୍ରନହି ସେ ଘଟଣା ପ୍ରଶଂସା। ନବରତନ ଜଡ଼ିତ ରୁଅ ଶ୍ରେଣୀ କାଣ୍ଡ, ଗଜଦନ୍ତ ସ୍ତମ୍ଭେ ଶୋହେ ପିତୁଳାଏ ରଣ୍ଡ। ଉପର ଛାଉଣି ଧଳା ଦିଶେ ପନ୍ତି ପନ୍ତି,
मंडणी जे क्षुद्र मोती हीरा गजमोती सुवर्ण कलशे नेत पताका जे उड़े आकाशु जेने बिजुली खसी आसी पड़े उपरे उभा त्रोणाकी आकाश मंडली चंद्रमंडल बेढ़ी नक्षत्र की जानी नेतर पाट सिंधुआ धवल मंडीची नाना वर्णर बसंत पाट जे खंजीची तही सूची कम इंद्र गोविंद चांदुआ केतकी मयूर कंठा दिशई जे नुआ नाना वर्णर बखरा मान झटकंती दयणा चामर तहु लंबे पंती पंती बकुल सेवती कुंद जाई जुई मली केतकी नागेश्वर चंपा कुरु बली अशोक पारिजातक कंचन दयणा नील उत्पल कुमुद पद्म गंध जीणा नाना वर्णर कुसुम अपूर्व सुबास पवित्र मंडली माण लंबे चौपास कर्पूर कस्तूरी धुआं घृत धूप काठी सुंदर सुपरिमल आमोदे चहटी धन्य विश्वकर्मा से ही भुवन सजिला सूचिमंत होई सिना ताकू निर्भा कला अखंडित पितुळा जे नाना रत्ने कम झलके हीरा पगड़ी कम शुद्ध हेम विचित्र हिंकुल कम लेखा कांथ बाड़े कम कांड मुंड कला शोभा चारिआडे कर्पूर कस्तूरी गंध चंदनर पाणी सिंचा होइछि चौदिगे जल वृष्टि जाणी अनंत नाग उपरे हंसुलीर तुली शयन पलंके राजे कर्पूरर धूली तही शयन देवाधि देवंकर राजा शिरे सरस्वती पादे वरुण आत्मजा अनंत नाग उपरे उत्ताने से सोई जोग निद्रा जाई छंत्री त्रैलोक्य गोसाई सीमस्थाने सरस्वती वीणा जंत्र धरी गांधार रागेण गीत गायन से करी चरण चापंती लक्ष्मी बसी पाद तले सेठारे मिलिले जाई देव दिग पाले शंख चक्र गदा पद्म सोहे चतुर्भुजे विराजंती नीलोत्पल रूपे देवराजे नवरत्नर कुंडल कने दिव्य रूप विराजे मणि माणिक्य हीरा शाखा सर्प सहस्र फणा उपरे छंती प्राय होई अष्टांग जोगे अछंती जोग निद्रा जाई एमंत समये देव गणे जे मिलिले कर जोड़ी शारदार पूजा स्तुति कले जय तु शारदा मागो विष्णुर बल्लभी महायज्ञ भितरु तु अवतार देवी अजोनि संभूता जन्मे जन्मे तोर काए तोर आदि अंत केही न जानती माए अनादि अपर्णा मागो धवल तो अंग स्फटिक बरन प्राय विराजे सर्वांग कर्णे बेनिकाप सूर्य किरणर रेखा कपाळे सोहे मुकुट मणि सप्त शाखा गलारे मुकुता माळ चौस्तरी सोहे परम वैष्णवी मागो श्री विष्णुर प्रिये चाचर चिकुरे मागो कबरीर भार तथी उपरे मुकुता जाली रत्न सार सुस्वर मधुर मागो करे ब्रह्म वीणा किणी किणी कोलाहल बाजे जगजीणा गांधार हुंकारे मागो सप्त स्वर गाई
जानू रे विष्णु तुम्भर सीम स्थान देई सुरंग बिंब धरे विकासे दर्शन डालिंबर बीजपंती प्राय से शोभन अलिअला बेणी तोर सुरंग सारंग सर्व विद्यारे कुशल अटई सर्वांग कर्णे बेणी रत्न काप कनक मंडणी सुढ़ कदी संति मागो जेने दिन मणि काशी देशवासी दक्ष पालनरपति तही जन जंतु जेते तोहरे भकति सकल कर्म मानव जगते विख्यात तेणु वाक्य देवी मागो जगते विख्यात देवण प्राणी मानंकु आज्ञा देउ जाहा ଯଥା ଶକତିରେ ନରେ କରୁଥାନ୍ତି ତାହା ଏସନକ ସ୍ତୁତି ଯହୁଁ ବିବୁଧାଦି କଲେ ଶୁଣି ମହାମାୟା ଦେବୀ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ ବାକ୍ୟ ଦେବୀ ବୋଇଲେ ହୋ ଶୁଣ ଦେବଗଣେ ମନେ ସ୍ତୁତି କଲେ ତୁମ୍ଭେ କେବଣ କାରଣେ ବିଧାତା ବୋଇଲେ ମାଗୋ ଶୁଣ ମୋର ବାଣୀ कंस पाद घात मागो न सहे धरणी पति जे तुम्भर मागो जोग निद्रा गले कंस भारारे पड़िब पृथ्वीर सातले जेबे आम्भंकु प्रसन्न हेबु महामाए तेबे स्वर्गरे रहिबु आम्भे देवताए अनेक विनय मागो तोर पाद गते हरिवंश ग्रंथ तुही कही देबु मते से शारदा पाद पद्मे लागू मोर सेवा अच्युत दास कवि की गति मुक्ति देवा एसनक स्तुति जहूँ कले देव वृंद शुणीण शारदा देवी परम आनंद श्रीमस्ताने बसी बीणा जंत्र गाउथिले गांधार राग हुंकारे विष्णु को मोहिले नयन मलिता हंकु चाहि देवराए उभा छामुरे 33 कोटि देवताए अळप हसी चाहिले तांकु नारायण श्रीचरण तले पड़ी गले देवगण उठी उभा होई पुणी सिरे कर देई पुण पुण पाद तले पड़न्ते बिनई बोलंती कोटि जन्मर खंडिलु कलुष जय जगन्नाथ स्तुति करन्ति त्रिदश भोमणि मा प्रभु जय जय जगन्नाथ असुर मारी आम्भंकु करन्तु कृतार्थ देव इंद्र सहित जे कर पत्र जोड़ी पुण पुण पाद तले पड़ी स्तुति पढ़ी स्तुति बखाणती पादे पड़ी कर जोड़ी तुम्भे न रखिले देबे गलु एबे सढ़ी स्तुति मान पढ़ी आसी ब्रह्म ऋषि मिली हृद पद्मे घोषंती हे रख बनमाली कर जोड़ी न करती अनेक जे स्तुति जय जय नारायण परम ब्रह्म मूर्ति जय जय नारायण संसार रखंता जय जय नारायण अहिंसा ओ चिंता जय जय नारायण दैत्य निषूदन जय जय नारायण भक्तंक धन जय जय नारायण चौवर्ग दानी जय जय नारायण शंख चक्र पाणी जय जय नारायण दीन चिंतामणि जय जय नारायण जगतर जनी जय जय नारायण भक्ति उद्धारण जय जय नारायण संसार कारण जय जय नारायण जंतुंक निवास
जय नारायण नाम आम्भर व्यास। जय जय नारायण ब्रह्मांड करता। जय जय नारायण चौवर्ग दाता। जय जय नारायण कृपा जल सिंधु। जय जय नारायण दरिद्रर बंधु। जय जय नारायण सर्वभूतेश्वर। जय नारायण नाही शत्रु मित्र मोर। जले अनेक संचिलु तुही वसुंधरी। स्थावर कीट पतंग जनमये चारी। वेद बौद्ध रूपे तुम्भे देव गण शाखा। तुम्भर महिमा देव तुम्भे जान एका। पृथ्वीभारा भर नाथ उद्धारिबा पाई। कपटे जात मानव आदि देह बही। श्रुति धृति पण नाथ अटई जाहार। अनादि निरंजन तु देव अज्रामर। तुम्भ कल्पनारु चराचर उत्पत्ति। तुम्भे नाश हेले दुष्ट दैत्य नाश जानती। नमस्ते हे लक्ष्मीपति कृपा जल निधि। नमस्ते हे बांछा कल्प तरु गुण निधि। शंख चक्र गदा पद्म सोहे चतुर्भुज। दीन जन बांधव हे अशेष तेज। नारायण चरणे मो अहर्निशि सेवा। अच्युत दास को हरि वंश कही देवा। ऐसन कस्तुति जहु कले देवगण। लोचन टेकी चाहिले देव नारायण। देखि पुणी देवगण देले शिर कर। देवंक संगे अछंती वेद बरहर। कहंती जे बेनी कर जोड़ी वेदपति। श्रीमुख को चाहि पुणी उत्तर दियंती। निश्चिंत होई प्रभु हे जोग निद्रा गल। चराचर नाश गला ताहा न बुझिल। पृथ्वी एबे नाश गला रक्षा कर तोर। देवगण छाड़ी गले डरे स्वर्गपुर। विष्णुंकर देवगणଙ୍କୁ कृष्ण शुक्ल रोम प्रदान और दुर्गांकर वरदान। एथु अनंतरे शुण परीक्ष नृपमणि। संतोष होइले प्रभु ब्रह्मा वाक्य शुणी। कृत कृत्य होई पुणी परीक्ष पूछिले। कर पत्र जोड़ी ऋषि पादरे पड़िले। भोमुनि तु जोगेश्वर पुरुष प्रत्यक्ष। अजात शत्रु संसारे होई अछु दक्ष। 33 कोटि देवता कले जे गुहारी। किस किस आज्ञा ताकु देले देव हरि। शुणुछंती परीक्षित कहुछंती मुनि। एक मना होई तुह शुण नृपमणि। आस्थान तले 33 कोटि देव रही। हाथ ठारी आज्ञा तांकु देले भावग्राही। बस हे देवे बोली श्री मुखे आज्ञा देले। आज्ञा पाई देवताए आस्थाने बसिले। धाता को से मध्य पात्र करी बेढ़ी बसी। विद्याधरी अपसरी गंधर्व विलासी। आस्थानर तले सर्वे बसिले कजाई। समस्या न कर रही निस्तबध होई। नईरुत मरुरत से जम बैशान। सचिपति निशाकर आदित्य कुबेर। शुक्र बृहस्पति शनि मंगल जे बुध। अष्टवसु विश्वदेवा पुरुष जे सिद्ध। सुरभि कपिला आदि गायत्री गोमाता। अष्ट अपसरा मूले सकल देवता। देव ऋषि ब्रह्म ऋषि नर ऋषि मूले। सनातन सनकादि बसी एक मेले।
ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ମୂଳେ ଭୂତ ଗଣ ଭୈରବୀ, ଯେତେକ ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନେ ଥିଲେ ଦେବା ଦେବୀ। ନନ୍ଦୀ ଭ୍ରୁକୁଟି ବିକାଳ କାଳ ମହାକାଳ, ଦେବତା ମୂଳେ ସକଳ ପାଳ କ୍ଷେତ୍ରପାଳ। ବ୍ରହ୍ମଗଣ ରୁଦ୍ରଗଣ ଇନ୍ଦ୍ରଗଣ ଯେତେ, ଗୋଟି ଗୋଟି ନାମ ଧରି କହିବି ତା କେତେ। ଅନନ୍ତ ମହାନାଗ ଯେ କର୍କଟକ ଶଙ୍ଖ, ମହାପଦ୍ମ ପଦ୍ମ ମୂଳେ କୁଳି କତକ୍ଷକ। ପାରିପାତ୍ର ହିମବନ୍ତ ପର୍ବତଙ୍କ ପତି, ଅଷ୍ଟମନ୍ୟୁ ସହିତରେ ସପ୍ତ ମହାଯତି। କାର୍ତ୍ତିକ ମହେନ୍ଦ୍ର ଗଣପତି ନଳ ନୀଳ, ତାରା ଯୋଗ କରଣ ହିଁ ନକ୍ଷତ୍ର ସକଳ। ଆବର୍ତ୍ତକ ସମ୍ବର୍ତ୍ତକ ଦ୍ରୋଣ ଯେ ପୁଷ୍କର, 15 ତିଥିଆ ବର ଶପଥ ଯେ ବର। ବିହନ୍ତା ନିହନ୍ତା ମେରୁ ମନ୍ଦର ସହିତେ, ପର୍ବତଙ୍କ ନାମ ଧରି କହିବହିଁ କେତେ। ଯେଣୁ ସୁପ୍ରସନ୍ନ ମୋତେ ବିଘ୍ନେଶ୍ୱର ରାଏ, ତେଣୁ ଠିକ ଠିକ କରି କହିଲି ଥୋକାଏ। ତାଙ୍କ କୃପାରୁ ଭରସା ଆଶା ହେଲା ମୋର, ଅସଂଖ୍ୟ କଳିତ ଏ ଅପାର ସାଗର। ସ୍ୱଭାବେ ବିଷ୍ଣୁ ଭବନ ଦିଶେ ପରିମଳ, ଦୀର୍ଘ ପ୍ରତିରେ ବିସ୍ତାର ଲକ୍ଷେ ଜୁଣ ଠୁଳ। ମଣି ମାଣିକ୍ୟ କସ୍ତୁରୀ ହୀରାରେ ଖଲମ୍ବେ, ରସାଣିଲା ବୈଦୁର୍ଯ୍ୟ ପାବଚ୍ଛ ଆରମ୍ଭେ। କୋଟିଏ ବିନ୍ଧାଣି ଘେନି ସ୍ୱୟଂ ବିଶ୍ୱକର୍ମା, ଅତି ଯତନେ ନିର୍ମାଣ ଅଛି ପୁର ସୀମା। ରସାଣିଲା ସୁବର୍ଣ୍ଣ ସେ ଘରରୁ ଅଶ୍ରେଣୀ, ନବରତ୍ନ ଧାଡ଼ି ଧାଡ଼ି ବିଚିତ୍ର ଖଞ୍ଜଣି। ଝିନ ପତନି ନେତର ସିନ୍ଧୁଆ ଗହଳ, ତୃଣ ଲମ୍ବାଇ ଅଛନ୍ତି ତହିଁ ମାଳ ମାଳ। ଇନ୍ଦ୍ର ଗୋବିନ୍ଦ ଚାନ୍ଦୁଆ ସୂଚି କମଟେରା, ବେଢ଼ାଇ ଅଛନ୍ତି ଖଞ୍ଜା ମୂଳେ ଚଉସରା। ନାଗେଶ୍ୱର ଚମ୍ପା ମଲ୍ଲି ବକୁଳ ପାଟଳି, ସୁନା ସୂତାରେ କୁସୁମ ଲମ୍ବେ ମାଳି ମାଳି। ଗଜମୋତି ମାଣିକ୍ୟର ଝରାକୁ ମିଶାଇ, ଲମ୍ବାଇ ଅଛନ୍ତି ଚଉପାଶେ ତାହା ନେଇ। ଖଞ୍ଜା ମୂଳେ ଖଞ୍ଜିଛନ୍ତି ତହିଁ ମାଳେ ମାଳେ, ସିଞ୍ଚି ଅଛନ୍ତି ପନିର ପାଣି ବାସି ଜଳେ। ଯେଠାରେ ବସିଲେ ବୃଦ୍ଧ ହୋଇ ନବଯୁବା, ତହିଁ ବାନ ଆଉ କି ପଟାନ୍ତର ଦେବା। କ୍ଷୁଧା ତୃଷା ନିଦ୍ରା ସର୍ବ ବିବର୍ଜିତ ଯହିଁ, ସ୍ୱଧର୍ମ ବିନା ଅଧର୍ମ ବିଧର୍ମ ହିଁ ନାହିଁ। ଏସ ନକ ଶୋଭା ଦେଖି ଦେଖି ସୁରପତି, ଆସ୍ଥାନେ ବସିଲେ ଯାଇ ଦକ୍ଷ ସ୍ତମ୍ଭ କତି। ବୃହସ୍ପତି ଆଦି ଯେତେ ଦେବଗଣ ଥିଲେ, ସ୍ତମ୍ଭେ ସ୍ତମ୍ଭେ ଆଉ ଜିଣି ସମସ୍ତେ ବସିଲେ। ବ୍ରହ୍ମା ଇନ୍ଦ୍ର ରୁଦ୍ର ସବୁ ଦେବଗଣ ଘେନି, ଯୋଗୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଯେତେକ ସିଦ୍ଧ ସୁର ମୁନି। ଦିବ୍ୟ ବେଶରେ ମିଳିଲେ ସୁର ବିଳସିଣୀ, 64 ଅପସରା ଅପୂର୍ବ କାମିନୀ। ସ୍ୱର୍ଗ ସୁଲକ୍ଷଣୀ ସେହି ମହାପୁଣ୍ୟ ଦେହି, ଜଣ ଜଣ କେ ପାରନ୍ତି ମୁନି ମନ ମୋହି। 80 କୋଟି ଗନ୍ଧର୍ବ ଯେ ସର୍ବେ ନବଯୁବା, କାମଦେବ ପ୍ରାୟ କଷେ ଅତି ବଡ଼ ଶୋଭା। ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନୁ ହେଲେ ସେ ସମସ୍ତେ ଜାତ, ଜନମ ମରଣ ବାଧା ନ ଲାଗେ ଏକାନ୍ତ। କୋଟି କୋଟି ଇନ୍ଦ୍ର ହେବେ ସ୍ୱର୍ଗପୁରୁ କ୍ଷୟେ, ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ବାଧା ନାହିଁ ଏହାଙ୍କର କାଏ। କୋଟି ଇନ୍ଦ୍ର ଯେବେ ଯିବେ ସ୍ୱର୍ଗପୁରୁ ନାଶ,
କେତେବେଳେ ସେହି ମାନେ ନୁହନ୍ତି ବିନାଶ, ଯାହାକୁ ଯେବେ ଦିଅନ୍ତି ଇନ୍ଦ୍ରପଦ ହରି। ବିଦ୍ୟାଧରି ଅପସରି ତାର ସେବା କରି, ସ୍ୱର୍ଗମଣ୍ଡଳେ ମାନେ ସବୁ କାଳେ ଥାନ୍ତି। ଯେ ଜନ ଇନ୍ଦ୍ର ହୋଇ ତାହାକୁ ଖଟନ୍ତି, ବିଷ୍ଣୁର କୋଠ ଲୋକଏ ଥାନ୍ତି ସ୍ୱର୍ଗପୁରେ। ସେବା କରୁଥାନ୍ତି ରହି ଇନ୍ଦ୍ର ଅଧିକାରେ, ସ୍ୱର୍ଗପୁର ବିଦ୍ୟାଧରି ବେଶଭୂଷା ହୋଇ। ସୁରପତିର ଛାମୁରେ ମିଳିଲେ କଯାଇ, ତାଳ କଂସାଳ ଝଞ୍ଜାଳ ଅଳାବେଣୀ ବୀଣା। ଅପାଙ୍ଗ ଅଧା ମୃଦଙ୍ଗ ଯନ୍ତ୍ରତନ୍ତ୍ରୀ ଜିଣା, ଚିତ୍ରସେନ ଗନ୍ଧର୍ବ ଯେ ତାଳ ଧରି ଗାଇ। ବିଶ୍ୱାବସୁ ଗନ୍ଧର୍ବ ଯେ ମୃଦଙ୍ଗ ଧରାଇ, ତୁମ୍ବୁରୁ ଗନ୍ଧର୍ବ ଧରି ତୁମ୍ବୁରୁ ମର୍ଦ୍ଦଳ। ଅନଙ୍ଗ ସେନ ଗନ୍ଧର୍ବ କରେ କରତାଳ, ସୁରସେନ ଗନ୍ଧର୍ବ ଯେ କରେ ବେଣୁ ନାଦ। ଜୟସେନ ଗନ୍ଧର୍ବର ଅଳାବେଣୀ ବାଦ୍ୟ, ବିଦ୍ୟାଧରି ମାନେ ତାଙ୍କ ସଙ୍ଗତେ ଆବୋରି। ମଣ୍ଡଣୀ ହୋଇଣଛନ୍ତି ଗୀତକୁ ଓଙ୍କାରି, ସାରି ଗାମା ପାଧା ନିଶା ସପ୍ତସ୍ୱର ରାଗ। ଚଞ୍ଚୁପୁଟ ଚାଞ୍ଚୁପୁଟ ଭେଦ ମୁଦ୍ରା ସଙ୍ଗ, 25 ପଦ ଯେ ଭେଦି 64 ଗତି। 96 ଚକ୍ର ନୃତ୍ୟ 54 ମାତି, 74 ଚାହାଣୀ ଅଙ୍ଗ ଢାଳ 42। 98 ଗଙ୍ଗ ଭଙ୍ଗୀ ମୁଦ୍ରା 84। 32 କଳା ମୂରତି ଧାତୁ ଯେ 25। 96 ତତ୍ତ୍ୱଗତି ମୂର୍ଚ୍ଛା 21। 64 କାଛେଣି ତାଳ ବାଟ 32। 64 ବସାଣ ଯେ ତାନ 82। ଏଥି ବାହାରେ ଭରହ ବ୍ୟାପିତ ହିଁ ବିଦ୍ୟା, ନବଶତ 35 ଅଟଇ ପ୍ରସିଦ୍ଧା। ଅତି ଗହନ ବିଦ୍ୟାଏ ନ ଜାଣନ୍ତି କେହି, ନ ଜାଣନ୍ତି ଦିଗପାଳ ଆଦି ଦେହ ବହି। ଏକା ଜାଣନ୍ତି ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟକାରୀ ହର, ବ୍ରହ୍ମା ମର୍ଦ୍ଦଳ ବଜାନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ତାଳଧର। ପବନ ଫୁକାରେ ବାଏ ବରୁଣ ବଇଁଶୀ, ଯମ କାହାଳ ଯେ ବୀଣା ନାରଦ ଦେବର୍ଷି। ଆନ କେହି ଭାଜନ ଯେ ନୁହନ୍ତି ଏଥିକି, ଏ ବିଦ୍ୟାମାନ ଗନ୍ଧର୍ବ ଅପସରି ଶିଖି। ଏମାନେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ନିତ୍ୟ କରୁଥାନ୍ତି ସେବା, ତେଣୁ ତାହାଙ୍କୁ ସୁଦୟା କରନ୍ତି ମଘବା। ଗୀତ ବାଦ୍ୟ ନୃତ୍ୟ ରସ ନାନା ପରିବନ୍ଧେ, ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧରି ଏ ଖଟି ନାନା ଛନ୍ଦେ। ଦୈବର ବିପରୀତ ଦେଖ ମହୀପତି, ଏହି ସମୟ ମିଳିଲେ ଆସିବ ସୁମତି। କେଶବାସ ଅସମ୍ଭାଳ ହୋଇବ ସୁନ୍ଦରୀ, ନବଦ୍ୱାରରୁ ରୁଧିର ପଡ଼ଇ ବାହାରି। ନିମଗ୍ନ ହୋଇ ଦେବୀର ଅଚେଷ୍ଟିତ ମନ, ଚିନ୍ତା ଭରେ ହୁଅନ୍ତି ସେ ଦେବୀ ଛନ ଛନ। ହେଠ ମାଥ ହୋଇ ବସି କରନ୍ତି ରୋଦନ, ଅଶ୍ରୁ ଜଳ ନୟନରୁ ବହେ ଘନ ଘନ। ଅନାଥ ନାରୀ ପରାଏ କାନ୍ଦନ୍ତି କ୍ରୋଧରେ, ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ବାହୁନନ୍ତି ସଭାର ମଧ୍ୟରେ। ଶୋକ ଭରେ ହୋଇଣ ସେ ଲୋଟନ୍ତି ଧରଣୀ, ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଡାକନ୍ତି ହେ ରଖ ଚକ୍ର ପାଣି। ତ୍ରାହି ତ୍ରାହି ବୋଲି ଉଚ୍ଚେ ପାରନ୍ତି ବୋବାଳି, ଅନାଥ ହେଲି ଭୋ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ବୋଲି। କ୍ଷଣେ ଅସାଷ୍ଟମ କ୍ଷଣେ ସଚେତତା ମତି, ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଡାକେ ମୋତେ ରଖ ଲକ୍ଷ୍ମୀପତି। ନିଶ୍ୱାସ ମାତ୍ର କେବଳ ଶରୀରେ ମୋ ଅଛି,
ରୋଧ ନ କଲେ କେମନ୍ତେ ରଖ ହେ ଶିବଛି। ଅନାଥର ବାନ୍ଧବ ତୁ ଶରଣ ତାରଣ, ନ ରଖିଲେ ନାଶ ହେଲି ତୁମ୍ଭେ ଏହା ଜାଣ। ରଖ ନାରାୟଣ ବୋଲି ମୁହିଁ ଯେ ଡାକୁଛି, ବଳ ବୀର୍ଯ୍ୟ ଧୈର୍ଯ୍ୟ ତ ନାହିଁ ମୋର କିଛି। ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଆସନ ତଳେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା, ଚିତ୍ରକୂଟ ନାରାୟଣ ରଖସି ବୋଇଲା। ତ୍ରାହି କର ନାରାୟଣ ହୋଇଲି ଅନାଥ, ଏ ଅନାଥ ରକ୍ଷା ହେଲେ ନାମ ହେବ ଖ୍ୟାତ। ଆତଙ୍ଗେ ବୋଇଲେ ମୋତେ ରଖ ହେ ଶ୍ରୀପତି, ବହୁତ ବିକଳ ହୋଇ ରାବେ ବସୁମତୀ। ଭୋ ନାରାୟଣ ସମ୍ଭାଳ ତୁମ୍ଭର ଏ ମହି, କଂସର ଭାରା ଭର ମୁଁ ନ ପାରଇ ସହି। ଭୋ ଦେବ ନାରାୟଣ ହେ ଦେଖ ମୋ ଅବସ୍ଥା, ତୁମ୍ଭେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ରହିଲ ପାଇଲି ମୁଁ ବ୍ୟଥା। କଂସର ଭାରାରେ ମୁହିଁ ହୋଇଲ ହିଁ କଷ୍ଟି, ଭୋ ଦେବ ନାରାୟଣ ତୁ ଫେଡ଼ ମୋ ରିଷ୍ଟି। ଏଡ଼େ ବଡ଼ ମହାଭାର ବହିଛି ମୁଁ ଶିରେ, ସମସ୍ତେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ହୋଇଅଛ ଯେ ଯାହାରେ। ମୋହର ଭାବେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଲାଟି ନାଶ, ଏକଥା ପ୍ରମାଣ ନିଶ୍ଚେ ବୁଝ ହୃଷିକେଶ। ମୁହିଁ ଯେବେ ନ କରିବି ଶସ୍ୟ ଫଳ ଜାତ, ଅନ୍ନ ବିନା ପ୍ରାଣୀମାନେ ହେବେ ସବୁ ହତ। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ପତଙ୍ଗ ଏ ଚାରି, ମୋହ ଉପରେ ସଞ୍ଚିଲ ଦେବ ତୁମ୍ଭେ ହରି। ଏବେଳେ ରକ୍ଷା ନ କର ଯେବେ ପିତ ବାସ, ମୁହିଁ ମଲେ ନାଶ ସିନା ଯେବେ ତ୍ରିଦୋଷ। ଏକଥା ଯେବେ ତୁମ୍ଭେ ହୋ ନ କର ଚକ୍ର ପାଣି, ମୁହିଁ ନାଶ ଗଲେ ଦେବ କାହାକୁ ଧରଣୀ। ଏତେକ ବୋଲି ସେ ଦେବୀ ଢଳିଣ ପଡ଼ିଲା, ନାରାୟଣ ସ୍ୱାମୀ ମୋତେ ଉଦ୍ଧର ବୋଇଲା। ଚେତନ ପାଇ ବୋଲଇ ଶୁଣ ଦେବରାଜ, ରସାଗତ ପୃଥ୍ୱୀ ମୋର କିଛି ନାହିଁ କାର୍ଯ୍ୟ। ବ୍ରହ୍ମଲୋକ ଆଦି କୀଟ ପତଙ୍ଗ ଜଗତ, ନ ବହିଲେ ରସା ତଳେ ପଡ଼ିବ ସମସ୍ତ। 84 କୋଟି ଜୀବ ଜନ୍ତୁ ଏ ଯେ ସଂଖ୍ୟା, ଗତାଗତ କୁମୋହର କେ କରୁଛି ଲେଖା। ରବି ସୋମ ରବି ହୋମ ଯାଗ ଯଜ୍ଞ ଶ୍ରାଦ୍ଧ ସବୁ ଗଲା, ତୁମ୍ଭେ ନ ରଖିଲେ ପୃଥ୍ୱୀ ଅକାରଣ ହେଲା। ବନ କନ୍ଦର ପର୍ବତ ମେରୁ ଅଷ୍ଟଗିରି, ସପ୍ତଦ୍ୱୀପ 7 ସିନ୍ଧୁ ଅଛି ମୁହିଁ ଧରି। ଅନୀତି ନୀତି ଏମାନେ କରନ୍ତି ସଂସାରେ, ସବୁ ଭାର ଦେଇଅଛ ମୋହର ଉପରେ। ସବୁ ଦେବଗଣ ତୋର ସଂସାରେ କାରେଣୀ, ମୋହର ନଥିଲେ କିସ କରିବ ସେ ପୁଣି। ଛାଡ଼ୁଛି ଧରା ଭାର ହେ ପଡ଼ୁର ସାତଳ, ଏହା ନ ବିଚାରି କିମ୍ପା କରୁଅଛ ହେଳ। ଏମନ୍ତ ବୋଲି ଦେବି ସେ କ୍ରୋଧ ଭର ହୋଇ, କାନ୍ଦନ୍ତି ସେ ନାରାୟଣ ମୁଖକୁ ଅନାଇ। ବୋଲନ୍ତି ପୃଥିବୀ କଳ ଦେଖି ନାରାୟଣ, ଦେବେ ତୋତେ ନ ରଖିଲେ ଏ ଅଟେ କି ଗୁଣ। ତୁମ୍ଭ ହିତ ପାଇଁ ଜନ୍ମ ଲଭିଥିଲି ପୂର୍ବେ, ବ୍ରହ୍ମଘାତୀ କହି ମୁଖ ନ ଚାହିଁଲେ ଦେବେ। ତ୍ରେତା ଯୁଗେ ଦେଖିଛ ଗୋପୌଲ ସ୍ଥିର ନାତି, ରାବଣ ନାମେ ଅସୁର ଲଙ୍କା ଅଧିପତି। ଅନେକ ବାର ସେ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଧାଡ଼ି ଦେଲା, ଲଙ୍କାକୁ ବୋଲି ଦେବଙ୍କୁ ବାନ୍ଧି ଘେନି ଗଲା। ଆସ୍ଥାନ ତଳେ ଦେବଙ୍କୁ ବସାଇଲା ନେଇ, ରାବଣ ବୋଇଲା ଏହି ଦେବଙ୍କୁ ଅନାଇ।
ଆରେ ରେ ତ୍ରିଦଶେ ମୋତେ ସେବା କରୁଥିବ, ଯେତେବେଳେ ଯେଉଁ କଥା ଆସି ଜଣାଇବ, ଡରେ ଦେବ ଲୋକେ ତାହା ସନମତ କଲେ, ସେ କଥା କରିବୁ ବୋଲି ଛାମୁରେ କହିଲେ। ମୋ ବଦଳେ ଆପେ ତାଳ ଧରି ଗୀତ ଗାଇ, ଏହି ବ୍ରହ୍ମା ମର୍ଦ୍ଦଳକୁ କରେ ଧରି ଥାଇ, ଚରଣେ ଘାଗୁଡ଼ି ବାନ୍ଧି ଶିବ କରେ ନାଟ, ବୀଣା ଧରିଣ ନାରଦ କରନ୍ତି ଉଚ୍ଚାଟ, ପଡ଼ିହାରି ପଣେ ଥାଇ ଏହି ଦେବ ଇନ୍ଦ୍ର, ଆସ୍ଥାନେ ଦିହୁଡ଼ି ଦେଇ ଥାଇ ଏହି ଚନ୍ଦ୍ର, ଦୈତ୍ୟଗଣେ ନୀତି ଯମ କରୁଥାଇ ସେବା, ମଢ଼ିଆଳ ଅଗ୍ନି ନୀତି କରେ ନେବା ଦବା, ବରୁଣ ଯୋଗାଉଥାଇ ବାସ ପାଣି ତିନି, ଭଣ୍ଡାରର ଅଧିପତି ଏହି ଧନପତି, ଏହି ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ଦୋଷ ମୋତେ ଲଗାଇଲେ, ଏଡ଼େ ଏଡ଼େ ଦେବ ହୋଇ ରଖି ନ ପାରିଲେ, ଏସ ନ କହିଲେ ଯହୁଁ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ, ସକଳ ଦେବତା ଦେଲେ ମସ୍ତକରେ ହସ୍ତ, ରୁଦ୍ର ଆଗୁସାର ହୋଇ ବୋଇଲେ ହେ ହରି, ତୁମ୍ଭେ ବଡ଼ ଲୋକ ବୋଲି କହିଲ ଏପରି, ସ୍ତ୍ରୀ ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ମାଇଲେ ଗରିବ, ହତ୍ୟା ଦୋଷ ମହାପାପ ତାଠାରେ ଲାଗିବ, କେହି ତାହାକୁ ପାଖରେ ବସାଇ ନ ଦେବେ, ମାର ମାର କରି ତାର ମୁହଁ ନ ଚାହିଁବେ, ଗୋବର ପାଣି ପିଆଇ ପରାଜିତ କରି, ପାଖେ ବସାଇବେ ବେଦ ବିଧି ଦଣ୍ଡ ଭରି, ବଡ଼ ଲୋକ ପାଇ ନୁହେଁ ବେଦ ବିଧି ଦଣ୍ଡ, କହିଲେ ଚିରିବା ଆମ୍ଭେ ବେଦ ପୋଥି ଖଣ୍ଡ, ବିଶ୍ରବାରୁ ଶିର ପୁଅ ପୁଲସ୍ତିର ନାତି, ସାକ୍ଷାତେ ଏହି ବ୍ରହ୍ମାର ଅଟେ ପଣ ନାତି, ସେ ରାବଣ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ଅଟନ୍ତି ବ୍ରାହ୍ମଣ, ଦୋହରା ଘରେ ସେ ନିତ୍ୟ ଅଗ୍ନି କିଥା ପିଣ, ହୋମ ଯଜ୍ଞ ମହାଯଜ୍ଞ କରୁଥାନ୍ତି ସେହି, ସେ ଋଷି ପୁତ୍ର ମାଇଲି ସ୍ୱହସ୍ତରେ ଯାଇ, ତହିଁରେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଦୋଷୀ କରିଥିଲେ ଦେବେ, ସେ ଯୁଗର କଥା ମନେ ରଖି କହ ଏବେ, କଂସର ପ୍ରତାପ ସହି ନ ପାରିଲା ମହି, ବଳବନ୍ତ ପଣେ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ନେଲା ବହି, ଦେବତାଙ୍କୁ ବାନ୍ଧି ନେଇ ଖଟାଇଲା ପାଦେ, ସର୍ବଦା ତାହାର ଭୟ ରହିବାରୁ ହୃଦେ, ବିଚାରିଲୁ ଠାକୁରଙ୍କ ପାଖେ ଚାଲ ଯିବା, ଆମ୍ଭର ଏ ଦୁଃଖ ମାନ ବିସ୍ତାରି କହିବା, ଏତେ ଭାଳି ସାତ ସିନ୍ଧୁ ପାର ହୋଇ ଆସି, ଦୁଃଖ ଜଣାଇଲୁ ଆମ୍ଭେ ଦେବଗଣ ମିଶି, ଠାକୁର ବୋଲି ପାଖକୁ ଆସୁଥିଲ ଧାଇଁ, ତୁମ୍ଭେ ନ ପାରିଲେ ଏଥୁ ଆମ୍ଭେ ଫେରି ଯାଇ, କଂସକୁ ଠାକୁର ମାନି ସେ ବିଭୂତା ପାଦ, ଆଉ କାହିଁକି ରହିବ ମନରେ ବିଷାଦ, ରୁଦ୍ର ବଚନେ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଯାହା ତୁମ୍ଭେ କହିଲ ତା ଅଟଇ ପ୍ରମାଣ, ଏହି ପବନ ବିଞ୍ଚଇ ଆଲଟକୁ ଧରି, ଏ ନୈର୍ଗତମା ଜଣା ବିଧି ଆସି କରି, ଏହି ଆଦିତ୍ୟ ତିହୁଡ଼ି ଧରିଥାଇ ଆଗେ, ଏହି ବୃହସ୍ପତି ପାଞ୍ଜି କହୁଥାନ୍ତି ବେଗେ, ଏ ଦେବେ ଆଶା କରିଣ ପାଟ ଛତ୍ର ଛାଇ, ରାବଣ ବିଜେ ଦେଖିଣ ଛତ୍ର ଧରି ଧାଇଁ, ଅସଂଖ୍ୟ ସମ୍ପଦ ତାର ଅଗୋଚର ଗତି, ବଳେ ଧରି ଆଣିଲା ସେ ଦେବଙ୍କ ଯୁବତୀ, ସାରା ବୈକୁଣ୍ଠେ ପଶି ମୋତେ ଜଣାଇଲେ, ଋଷ୍ୟ ଶୃଙ୍ଗ ତରୁ ମଧ୍ୟ ଜାତ କରାଇଲେ, ରାବଣର ଉପଦ୍ରବ ନ
न पारिण सही कुटे मन्थरा को पेशी बनवास देई मते न देखिण पिता दशरथ मले दंडकारण्ये तहु नेई रखाइले सुवर्णर माया मृग देखाई कपटे मृग मारी जानते मोर पत्नी नेले खंटे सीतांकु न देखी मुहि विच्छेद होइली बन पर्वत लोड़ी लोड़ी न पाइली जोगे हनुमंत मते साहा पक्ष हेला सुग्रीव बानर संगे मित्र कराइला आठ दूत घेनी हनु लंका गड़े गला सिंधु पार होई मोर सीता ठाब कला अशोक वन भांगी से अक्षय वीर मारी लंका पोड़ी देला हनु बुद्धि बड़ करी वार्ता कही संगे जाई बांधी सेतु बंध अनेक कष्टे माइली राजा दशकंध इंद्रजित कुंभकर्ण वीरंक सहिते पुत्र नाती आदि करी कुटुंबता जेते सगोत्र मारी सीतांकु आनिली उद्धरी अग्नि रे परीक्षा करी जनक कुमारी मोर दास बैरी जे रावण संहारी एही देवगणकर होइली बैरी एही इंद्र स्वर्गे सभा करी बसिथिला मोहर मुख न चाहि सभारू उठिला ब्रह्मघाती महापापी बोइलाए मोते तेणु अंधार दिशिला सकल जुगते वेद को निंदिली तुम्भे न बुझिता तत्व बुझिथिले किता मोते दोष देई थांत पूर्वे तुम्भे ब्रह्म मुंडे चापोड़ माइल तार पंचमुख देखी सही न पारिल छिड़ी से ब्रह्मार मुंड तले न पड़िला तुम्भर हस्तरे आसी लागिण रहिला ब्रह्म हत्या महापाप घोटिला तुम्भंकु गल जे तुम्भे कपाळ मोचन तीर्थकु तही रही ब्रह्म हत्या पाप छड़ाइल से दिनु कपाली नाम तुम्भे जे बहिल कपिला गाई बाछुरी अटई कला अज्ञान काले तुम्भर कुशकु खाइला सेही दोषे ताकु तुम्भे पकाइल मारी सेही महापाप गोटा तुम्भंकु जे घारी धड़ा देह को तुम्भर कला करी देला जेते तीर्थ व्रत कल केबे न छाड़िला हटकेश्वर तीर्थरे जोग मार्गे रही राम तारक मंत्र को जपिल जे तही केणे सेही महापाप छाड़ी पकाइला आंभंकु तो ब्रह्म हत्या दोष न लागिला आंभर दारा बैरी अटई रावण मागिलु न देई कला आंभ संगे रण आंभे ताकू बद्ध कल कि दोष आंभर वेदर तत्व तुम्भे तो न जान मर संग्राम रे गोरु विप्रे बधे नाही दोष आंभ रक्षा पाई आंभे कलु ताकू नाश न बुझी न सुझी आंभ मुख न चाहिल आजी मुख चाहिबाकू के मनते अइल तुम्भे ते लोक जाकू न पारुछ मारी सेही बलवंत को कि मुही मारी पारी शुणी रागे तम तम होई भोला नाथ चली करी चलिबाकू मने होई व्यस्त तांको मन कथा बुझी पारी वेद बर बोइले भो देव बारे दोष क्षमा कर जुगे जुगे नाथ तुम्भे आंभंकुर खंता तुम्भर थान्ते आजी आंभर की चिंता तुम्भे आंभंकु करिब जेबे अवहेला
स्वर्ग मर्त्य पाताल जे अरक्ष होइला। पृथ्वी तो हूँ आम्भर अधिक वेदना, देवंक दुख प्रत्यक्षे तु ही देख किना। प्रथमे अइला स्वर्गे कंस दंड बाही, स्वर्गपुर जूर करी नेला सबु बोही। 1200 को से कला नार खार, देवंक भंडार जाक सबु कला जूर। पुणी एका रथे चढ़ी अइला से बेगे, मथुरापुरे आम्भंकु धरी नेला रागे। अनेक जिंघासी दुख देला जेते जेते, तु सृष्टिनाथ गुहारी न शुणिबु एते। निश्चय नाश जीवु आम्भे जीवु स्वर्गपुरी, ए महासंकटु रख आहे चक्रधारी। कंसर जे उपद्रवे होइलु निरेख, उपाय करिण नाथ पारिले तु रख। ब्रह्मा विष्णु महेश्वर आम्भे तिनि एका, नाम भिन्न आम्भ रूप अटइय लेखा। तो भृत्यर भृत्य आम्भे सबु देवताए, न जानी अपराध कलु क्षमा कर राए। निराकारु जात आम्भे हेलु तिनि देही, प्रकृति जे भिन्न भिन्न रूप भिन्न होई। शून्यवासी ठारू आम्भे जात तिनि देवा, दोष क्षमा करी पृथ्वी भार उश्वासिबा। भृत्य जन होई जेबे अपराध करई, प्रभु होई जेबे ताहा क्षमा न करई। एणु अधिक कि कष्ट अछई ताहाकु, दोष न विचारी प्रभु दंडई भृत्यकु। सेवक होई प्रभुरे जेबे कोप करी, प्रभु जेबे न शुणई सेवक गुहारी। एहा भल नहे बोली शास्त्र अछि कही, एमंते अनेक मते विधाता बुझाई। राजा जेते न विचारी दंडीब प्रजाकु, से अबाजाई गुहारी करिब काहाकु। पति होई जेबे निज पत्नी की लेछिब, से अबाजाई से कष्ट काहाकु कहिब। पिता जे बेटी पुत्र को दंड दिए बळे, केताकु पुणी रखिब ए महिमंडळे। माता जेबे न करिब पुत्र रे सुआग, जिउ जिउ ताकु जाण मरणर जोग। चंद्र सूर्य जेबे आत जात नही नीति, शस्य फल जेबे टीन दिए बसुमती। इंद्र देवता जेबे न बरसिब जल, समुद्र होई लंघिब जेबे तार कूल। तुम्भे जे प्रभु उपेक्षा न करिब दोष, एथु आम्भ मानंकु कि अछि अमरीश। देवंकर देव तुम्भे अट महाप्रभु, न जानी अपराध कलु क्षमा कर सबु। तुम्भे जेबे सपक्ष न हेब देव हेळे, स्वर्ग मर्त्य पाताल ही जीवर सातळे। सचराचर मेदिनी तुम्भर संचिला, नव खंड मेदिनी रे तुम्भे कर लीला। सकल देवताए जे तुम्भ परिचार, ए महासंकटु नाथ बारे क उद्धार। एतेक कहि विधाता होइले मौन, बोलई प्रसन्न मुखे देव नारायण। प्रसन्न हेलु तुम्भर कष्ट गला पार, अळप दिने नासिबु आम्भे कंसासुर। जानूरु शुक्ल कृष्ण रम पाड़िले, पृथ्वी भारा नाश अर्थे ब्रह्मा करे देले। वसुदेव रूपे जात कश्यप जे होई, कला शुक्ल रम दुई जात कर नेई। एबे निरोमतु घेनी जाओ वेदवर, ए सनक आज्ञा तहु देले चक्रधर।
एबे तुम्भे पुण्य बल दिशिला क आसी कंसासुर हस्ते किछि दिन हुओ कसी एसनक आज्ञा जहु देले नारायण शुणी करी संतोष जे हेले देवगण सते जन्म अंध चक्षु दान कि पाइला कुबेर निधि कि अबा दरिद्र को देला भोकिला चातक पाई कि गगन नीर चकुआ चकोई दुख विच्छेद कि दूर कमल फुटिला किबा देखी दिन मणि कुमुद विकसिला कि चंद्र उदे जाणी तेस न संजात हेले शुणी देवताए एक मुखे हरि हरि बोलंती सभिए विनय भक्ति करी कहे पुरंदर आंभ दोष तुम्भे क्षमा कर चक्रधर नयनरु अश्रु जल बहे अनुक्षण शोक भरे डाकंती हे रख नारायण कर पत्र जोड़ी उभा होई बसुमती बोले त्राही कर तुम्भ पादरे भकती श्रीचरण तले मुझे गड़ घाली श्रुति रख मते नारायण असुर निपाती जय जय जगन्नाथ शरण रक्षण तुम्भे न रखिले नाश गले देवगण जय जय जगन्नाथ अखिल करता तुम्भे फेड़ीबार प्रभु देवंकर चिंता जय जय जगन्नाथ जगतर बंधु कंसासुर भय रुहे रख कृपा सिंधु जय जय जगन्नाथ भक्त सोदर भक्तंक हिते प्रभु शंख चक्रधर जय जय जगन्नाथ कर देव त्राही आरत भंजन नाथ अटे तुम्भ देही जय जय जगन्नाथ तुम्भे नारायण अभय पद्म पादरे पशिलु शरण जय जय जगन्नाथ होइलु निरेख शरण पशिलु पादे आंभंकु तु रख एसनक स्तुति जहु कले देवताए अनेक आनंद शुणी हेले देवराए देवगणଙ୍କ विकल देखी जगन्नाथ बोइले किंपाई तुम्भे हेउछ आरत अविनाशी पुरुषत अट पुण्य देही अमर भुवने बस भय काहीं पाई क्षुधा तृषा विवर्जित अटे तुम्भंग पुराण पुरुष तुम्भे क्रिया शुद्धंग अजरामर पुरुष तुम्भे पुण्यवंता अमर पुरे थाइण काहाकु जे चिंता नारायण मुखु बाणी एसनक शुणी बोलंती छामुरे उभा होई कुश पाणी भो स्वामी देवराज हे शुण सावधाने अरक्ष हेलु अमर बासी आंभे माने अमर भुवने जहु न पारिलु रही तेणु छामुकु अइलु सिना देह बही कंसासुर भय रुजे आंभंकु उद्धार तुम्भ आश्रे रहिलु जे छाड़ी स्वर्गपुर एथु अनंतरे पुणी देवी बसुमती बोइले संभाळ तोर सृष्टि लक्ष्मीपति उठी देव वृंद शोके क्रोध भर होई कहंती आस्थान तले होइण बिनई देव देवींक विकल देखी भावग्राही आश्वासी वचन पुणी कहंती अनाई नारायण बोइले हे शुण पितामह दुई रोम देली ताहा घेनी तुम्भे जाओ बेनी पुत्र जनमयी देवकी उदरे
भारा भर उश्वास तु कर बेदबरे आउ किंपाई विकल हेउअछ कह कहन्ति नारायणଙ୍କ आगे पितामह मर्त्यपुरे जन्म होई दैत्यକୁ मारिबु आम्भମାନଙ୍କୁ कष्टरू प्रभु उद्धारिबु श्रीहरि बोइले तुह शुण बेदबर ब्रह्म हत्या दोष अंगे लागिछि मोहर राम अवतारे कष्ट अनेक पाइली राम अवतारे ब्रह्म हत्या अरजिली आउ किंपाई मानव देह गोटा बही कष्ट मान सही पुणी हेबी दोषग्राही रोम देली ताहा घेनी उश्वास हे भार एमंत शुणी बोइले पुणी बेदबर भारा निमंते मानव देह गोटा बही बारे बारे सृष्टि रख तुम्भे भावग्राही कश्यप बध जान मथुरा रे होई देवकी जे वसुदेव नाम छंती बही ताहांकर कोळे जाई तुम्भे उपजीव रामकृष्ण रूप धरी भाग उश्वासिब सबु काले तुम्भे पुणी रख वासुदेव मथुरा रे जात होई गोपरे बढ़िब गायत्री देवी अछई पूर्वे साप देई नंद गोपाल जे तही नृपति बोलाई जशोदा देवी पालिबे तुम्भंकु हे हरि अपुत्रिक होइथिब नंद दंडधारी ताहांकर गर्भु देवी दुर्गा जात हेबे वसुदेव जे तुम्भंकु पालटे आनिबे गंगा अवतारे नाथ तही बिहरिब स्वर्गर अपसरांक संगे बिलसिब आम्भे माने समस्ते जे हेबु बसवर्ती आबर बाल खिल्या जे सहस्रे जुवती जे जति माने गोपरे स्त्री जन्म हेले तुम्भ जन्म जानी दिव्य रूप को बहिले तुम्भर मन रंजिबे निश्चय गोपीनाथ तांकु घेनी रास लीला करिब हे नाथ नंदन बन होइन जान वृंदावन अंबिका बन जे पद्म बन षडवन नाम तांकर होइब वृंदावन जान तही सुखे बिहरिब तुम्भे भगवान गोपीनाथ नाम तुम्भे बोलाइब हरि राधिका हेबे तही रे वृंदावनेश्वरी एथि मध्य सार स्त्री नाम चंद्रावली ताकू घेनी बिहरिब तुम्भे बनमाली अति रंगे तुम्भे रंगा अवतार हेब अष्टबरस पर्यंत गोपरे बढ़िब अष्टमल्ल मूले तुम्भे कंस केसी मारी मथुरा रे बिहरिब जाई देव हळी जरासंधर दुहिता हेती जे प्रहेती गुहारी करिबे जाई ता पितार कति 18 बेळ पर्यंत धाड़ी देव सेही ताहा डरे मथुरा रे न पारिब रही जरासंध संगे थिबे लखे कजुवती लोकाचार शत्रुपण करिबे श्रीपति जरासंधर दुहिता हेती जे प्रहेती ताहांक भारा न सहे जान वसुमती शिशुपाल सहित रे दंत वक्र मूले काल दमन आदि जे दुर्जन भूपाले शंभु नारका प्रभृति बाणासुर राये बासुकी फणा न टेके हांकर भये लखे राजांक उपरे अटे मुख्य जन सोमवंश नृपति जे अटे दुर्योधन से राजार मित्र अटे वीरवर कर्ण नीति पृथ्वी दिए जाकु लखे भार स्वर्ण
ତାହାର ପାଦ ଭରା ନ ସହେ ବସୁମତୀ। ପ୍ରତିଦିନ ମୁଖରୁ ତା ହୁଏ ରକ୍ତ ବାନ୍ତି। ଭୀଷ୍ମ ଦ୍ରୋଣ ମୂଳେ ତାର 12 କୋଟି ବଳ। ତାଙ୍କ ପାଦ ଭରେ ପୃଥ୍ୱୀ ହୋଏ ଟଳମଳ। ସେହି ବଂଶେ ପାଣ୍ଡୁ ରାଜା ପୁତ୍ର 5 ଗୋଟି। ଧର୍ମ ଆଶ୍ରେ କରିଥାନ୍ତି ଜ୍ୟେଷ୍ଠ ଯେ ଯୁଧିଷ୍ଠି। ତାହାଙ୍କର ସାନ ଭାଇ ନାମ ଭୀମସେନ। ଭୀମ ଠାରୁ ସାନ ଯେ ତା ନାମ ଅର୍ଜୁନ। ତା ତହୁଁ ସାନ ନକୁଳ ସାନ ସହଦେବ। ଏହି 5 ଗୋଟି ଭ୍ରାତା ନୁହନ୍ତି ଅଭାବ। ଧର୍ମ ଠାରୁ ଜାତ ହେଲେ ଯୁଧିଷ୍ଠିର ରାଏ। ପବନ ଠାରୁ ସମ୍ଭୂତ ଭୀମସେନ ହଏ। ବାସବ ଠାରୁ ଯେ ଜାତ ଜାଣ ଅର୍ଜୁନ। ଅଶ୍ୱିନୀ କୁମାର ତହୁଁ ନକୁଳ ଜନମ। ପାଣ୍ଡୁ ରାଜା ଠାରୁ ଜାତ ମାଦ୍ରୀ ଦେବୀ ବଳା। ଦିଗପାଳ ସମାନ ଯେ ତେଜେ ଅନର୍ଗଳା। ଏ ଚାରିଙ୍କ ଶ୍ରେଷ୍ଠ ଧର୍ମ ରାଜା ଯେ ଯୁଧିଷ୍ଠି। ଏକ ଆତ୍ମା ହୋଇଥିଲେ ପୁତ୍ର 5 ଗୋଟି। ସୋଦର ହୋଇ କୌରବେ ପାଣ୍ଡବେ ବିବାଦୀ। ପାଣ୍ଡବଙ୍କୁ ଥିବ ତୁମ୍ଭେ ଚକ୍ରରେ ଆଚ୍ଛାଦି। ପାଣ୍ଡୁ ରାଜା ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ଯିବା ପାଇଁ ପାର। କରାଇବ ରାଜସୂୟ ଯଜ୍ଞ ଗୋଟା ସାର। ଭୀମ ହସ୍ତେ ଜରାସନ୍ଧ ରାଜ ମହାଇ ମରାଇବ। ଲକ୍ଷେ ରାଜ ନିମନ୍ତ୍ରଣ ଠାବ କରାଇବ। ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧକୁ ଆରମ୍ଭିବ ତହିଁ। ଶିଶୁପାଳକୁ ଚକ୍ରରେ ଛେଦିବ ଗୋସାଇଁ। ଦୁଷ୍ଟ ସଂହାରୀ ଆସିବ ତୁମ୍ଭେ ଦେବରାଏ। ଯଦୁବଂଶ ମରାଇବ କକୁଆର ଭଏ। ସନ୍ତ ରାବଣେ ପ୍ରବେଶୀ ହେବେ ହଣାହଣି। ବୈକୁଣ୍ଠେ ଆସିବ ଗୋତ୍ର ନାସି ଚକ୍ର ପାଣି। ଶିଆଳି ଲତାରେ ତୁମ୍ଭେ ଦୋଳି ହୋଇଥିବ। ଜରାସବର ହସ୍ତରେ ପ୍ରାଣ ହରାଇବ। ତେବେ ଯାଇ ନାରାୟଣ ଆସିବ ଏ ପୁରୀ। ଦେବ କଷ୍ଟ ପାରି କରି ପୃଥ୍ୱୀ ଭାରା ହରି। ଶୁଣି ନଦର ହସିତ ବଦନେ ମୁରାରି। ଯେତେବେଳ ଯାଇ ମୁଖ ଟେକି ମଧୁହାରି। ବୋଲନ୍ତି ଧାତା ମୁଖକୁ ଚାହିଁ ଦେବରାଏ। ଏବେ ହତ୍ୟା ଦୋଷ ମୋର ଗଲା ଟିକି କ୍ଷୟେ। ଏସନ ବୋଇଲେ ଯହୁଁ ଦେବ ଜନାର୍ଦ୍ଦନ। ଅପସରି କହନ୍ତି ଯେ ଚତୁର ବଦନ। ଅନେକ ବିନୟୀ ପୁଣି ହୋଇଣ କହନ୍ତି। ଭୂନାରାୟଣ କରିବା ହେଉ କୋପ ଶାନ୍ତି। ନ ଜାଣି ଦୋଷ କଲୁ ସେ ଦୋଷ ନ ଧରିବ। ଦୋଷ କ୍ଷମା କରି ପୃଥ୍ୱୀ ଭାରା ଉଶ୍ୱାସିବ। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ରୁଦ୍ର ଏକା ଗର୍ଭୁ ଅବତାର। ଅଦଭୁତେ ପୁରିଲା ଯେ ବାକ୍ୟ ନିରାକାର। ମୋତେ ବୋଇଲେ କରିବୁ ତୁହି ବ୍ରହ୍ମ କର୍ମ। ସଂସାର ବିଧି ମତରେ ଯେତେ କଭିଆଣ। ରୁଦ୍ରଙ୍କୁ ବୋଇଲେ ତୁମ୍ଭେ କରିବ ସଂହାର। ମହାଯୋଗୀ ବୋଲାଇବ ସଂସାର ଭିତର। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ବୋଇଲେ ତୁମେ ଭାରା ନିବାରିବ। ଦୁଷ୍ଟ ନିବାରିବ ସନ୍ଥ ଜନଙ୍କୁ ପାଳିବ। ବେଦ ମନ୍ତ୍ର ପୋଥି ଆଣି ମୋର करे ଦେଲେ। ଏ ପୋଥି ଘେନି ତୁ ସୃଷ୍ଟି କରସି ବୋଇଲେ। ଯେତେ ଜୀବ ଜନ୍ତୁ କୀଟ ପତଙ୍ଗାଦି ମୂଳେ। ଏ ପୋଥି ଘେନି ତୁ ସୃଷ୍ଟି କର କାଳେ କାଳେ। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ବୋଇଲେ ଚାହିଁ ପୁଣି ନିରାକାର। ବ୍ରହ୍ମା ଭିଆଇଲା ସୃଷ୍ଟି ତୁହି ରକ୍ଷା କର। ହାନି ଲାଭ ବିଚାରିବୁ ଯହିଁ ସତୀଶ। ସନ୍ଥକୁ ପ୍ରତିପାଳିବୁ ଦୁଷ୍ଟ କରି ନାଶ। ଅଦଭୁତେ ଆଜ୍ଞା ପୁଣି ଦେଲେ ନିରାକାର। आहे नारायण शस्त्रे तुम्भ अधिकार। दक्षिण कर पातिल तुम्भे बनमाळी। सुदर्शन चक्र आनी देले करे तोली।
ଶୁଣି କହିଲେ ନିରାକାର ଦୃଢ଼ ବାଣୀ, ଏହି ଚକ୍ର ଧରି ତୁମ୍ଭେ ରଖିବ ଧରଣୀ। ଚକ୍ରକୁ ବହିଲ ତୁମ୍ଭେ କହେ ପରମେଷ୍ଠି, ଆମ୍ଭେ ଭିଆଇଲୁ ଏବେ ରଖ ତୁମ୍ଭେ ସୃଷ୍ଟି। ଏଥୁଆନ କଥା ତୁମ୍ଭେ ଶୁଣ ନୃପବର, ବୋଲନ୍ତି ଦେବଙ୍କୁ ଚାହିଁ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର। ଆହେ ସକଳ ଦେବତା ଦୁର୍ଗାଙ୍କୁ ସୁମର, ସକଟ ନାଶିନୀ ସେହି କରିବେ ଉଦ୍ଧାର। ଅନାଦି ମହାମାୟା ସେ ସଙ୍କଟ ତାରିଣୀ, ଆଦି ଅପର୍ଣ୍ଣା ଜଗତ ଜନ ଠାକୁରାଣୀ। ତାଙ୍କ ଯୋଗେ ଯିବ ସିନା ସବୁ ତୁମ୍ଭ ଭୟ, ଦୁର୍ଗାଙ୍କୁ ଘେନି କରିବା ସକଳ ଉପାୟ। ରଣେ ବଣେ ସଙ୍କଟରେ ଦୁର୍ଗା ସୁମରିଲେ, ଅସୁର ଭୟ ତରିବ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ବୋଇଲେ। ଏସନକ ଆଜ୍ଞା ଯହୁଁ ଦେଲେ ଲକ୍ଷ୍ମୀପତି, ସକଳ ଦେବତା ଦୁର୍ଗା ଦୁର୍ଗା ସୁମରନ୍ତି। ଜୟ ତୁମ୍ଭେ ଦୁର୍ଗା ମାଗୋ ଦୁର୍ଗତି ତାରିଣୀ, ଅନାଦି ଅପର୍ଣ୍ଣା ମାଗୋ ଅଟୁ ଠାକୁରାଣୀ। ତୁମ୍ଭେ ଉଦେ ହେଲେ ନାଶ ଯିବ ଆମ୍ଭ ଭୟ, ଜୟ ମହାମାୟା କର ଆପଦକୁ କ୍ଷୟ। ସଚରାଚର ମେଦିନୀ ତୁମ୍ଭେ କଲ ଜାତ, ସର୍ବଲୋକ ପାଳିନି ଗୋ ଆମ୍ଭେ ସବୁ ଭୀତ। ଶୁଭ ଅଶୁଭରେ ମାଗୋ ତୁମ୍ଭେ ସେ କାରେଣୀ, ଭାରା ନିବାରିବା ଅର୍ଥେ ଜାତ ମା ଧରଣୀ। ଖଟ୍ୱାଙ୍ଗ ଡମ୍ବରୁ କୁନ୍ତ ଶୂଳ ଚକ୍ର କାତି, ଗଦା ମୁଦୁଗର ଯଷ୍ଟି କମାଣ ଶକତି। ପରଶୁ କୁଠାର ମୁନେ ଅସ୍ତ୍ର କରେ ଶୋଭା, ଫଳା ଆଡ଼େଣି ଖରଗ କରେ କମ୍ବୁ ପ୍ରଭା। ଅନେକ ଆୟୁଧ ତୋର ଶୋହେ ଭୁଜ ଦଣ୍ଡ, କରେ ଶୋଭିତ ମହିଷାସୁର କେଶ ମୁଣ୍ଡ। ତୁମ୍ଭର ଗର୍ଭରେ ସ୍ଥିତ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ, 64 ଯୋଗୀ ନିଜେ ତୁମ୍ଭ ପାଶେ ରୁଣ୍ଡ। କାତି ଖପର ଖଣ୍ଡା ଗୋ ଗଳେ ମୁଣ୍ଡ ମାଳି, ଶ୍ମଶାନ ବାସିନୀ ମାଗୋ ମାତଙ୍ଗିନୀ କାଳୀ। ଦେବତାଙ୍କ ଜନନୀ ଗୋ ଅମୂର୍ତ୍ତି ଅଲେଖା, ତୋହି ମା ଦେବୀ ଆମକୁ ହୁଅ ବାରେ ଶାଖା। ଅନାଥର ବାନ୍ଧବ ମା ଅଗତିର ଗତି, ସକଳ ପ୍ରାଣର ତୁମା ଅଟୁ ପ୍ରାଣପତି। ଅପ୍ରମିତ ମହିମା ତ ନୋହେ ଅନ୍ତ କରି, କର ମାତ ଅନୁଗ୍ରହ ବାରେ ମାହେଶ୍ୱରୀ। କଂସାସୁର ଭୟ ମାଗୋ ଲାଗିଲା ସ୍ୱର୍ଗକୁ, ଆରତେ ସ୍ମରଣ ମାଗୋ କରୁଛୁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ। ବାରେ ବାରେ ମାତ ତୁ ଗୋ ଆମ୍ଭଙ୍କୁ ରଖନ୍ତା, ରସାଗତ ହେଲୁ ତୁମ୍ଭେ ଥାଉଁ ତୁମ୍ଭ ମାତା। ସର୍ବଦା ଆମ୍ଭଙ୍କୁ ମାଗୋ ତୁମ୍ଭେ କର ରକ୍ଷା, ଏବେ ଦେବଗଣ ଆମ୍ଭେ ହୋଇଲୁ ଅରକ୍ଷା। ତୋର ସଞ୍ଚିଲା ସିନା ଏହି ବସୁନ୍ଧରୀ, କଂସର ଭୟରୁ ମାଗୋ କର ତାକୁ ପାରି। ଆମ୍ଭଙ୍କୁ ନ ରଖିବ ଗୋ ଯେବେ ମହାମାଏ, ପୃଥିବୀ ନାଶ ଗଲାଟି କହିଲୁ ନିଶ୍ଚଏ। ଏସନକ ସ୍ତୁତି ଯହୁଁ କଲେ ଦେବତାଏ, ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ ଅନାଦି ଆଦି ମହାମାଏ। ବୋଲନ୍ତି ଯେ ଇଦಂ ପ୍ରତି ବାକ୍ୟ ଭଗବତୀ, ହେ ଦେବଗଣ ତୁମ୍ଭର ନାହିଁ କିଛି ଭୀତି। କିମ୍ପାଇଁ ହୋ ତୁମ୍ଭେ ମାନେ ହେଉଛ ଉଚାଟ, ତୁମ୍ଭ ଭକତି ଘେନିଲି କିଛି ନାହିଁ କଷ୍ଟ। ଜୟ ଜୟ ଶବଦ ଯେ କଲେ ଦେବତାଏ, ତ୍ରାହି କର ତୁ ଗୋ ମହାମାଏ। ଅଚ୍ୟୁତ ମୁଁ ମୋର କଣ୍ଠେ କର ମା ବସତି, ତବ ପ୍ରସନ୍ନେ ଫିଟିବ ସକଳ ଦୁର୍ଗତି। ଧର୍ମ ଅର୍ଥ କାମ ମୋକ୍ଷ ଚତୁର୍ଭଗ ଯାତ୍ରୀ, ଜନ୍ମେ ଜନ୍ମେ ତବ ପାଦେ ଥାଉ ମୋର ମତି। ତୋର ପ୍ରସନ୍ନେ କହିବି ମୁହିଁ ହରିବଂଶ, କଳି କଳ୍ମଷ ପାତକ ହେବ ମୋର ଧ୍ୱଂସ। ସଂକଳ୍ପ କରି ଏହାକୁ ଶୁଣିବେ ଯେ ପ୍ରାଣୀ,
आयुष वृद्धि संपद पारिब के गणी अपुत्रिक नारी मागो हेबे पुत्रवती अमृत भोग पाई से लभिबे विभूति 33 कोटि देवता थिले से सकल विचारिले पृथ्वी हानि लाभ लोक पाल जहिरे जी सबुद्धि जे सबु भियाइले विश्वकर्मा करे बेनिलोम समर्पिले ब्रह्मा रुद्र इंद्र आदि देवगण माने बेनिलोम पाई तो समूह करी मने पृथ्वी देवीर आनंद केहू कही पारे देवगण जे मेलाणी मागिले श्रीहरि बोलंती जे सिरे कर देई देवगण मेलाणी दियो हे प्रभु तुम्भे नारायण सर्वे थु जाओ बोली आज्ञा देले हरि पुणी जोग निद्रा आश्रे कले से मुरारी शुभ जोग घेनी देवे होइले बाहार मंगलाष्टक पढ़िले बृहस्पति सार नाना छंदे गीत बाद्य शुभई मधुर टमक निशाण आदि बाजे वीरतुर मर्दल चांगुत बल मूर्छन मृदंग शंख कोमल काहाली भेरी बाद्य रंग अधाटी अधा सारंगा आदि अला बेणी रुद्र वीणा ब्रह्म वीणा मूर्छनार ध्वनि काहाली मृदंग ताल गिनी सिंहनाद महुरी बीज घोष जे आदि नाना वाद्य लक्षे कोटि बाजणा जे बाजे अप्रमित आनंद हेले ब्रह्मांड खंड जाक सात मेघ डंबरू लाख 1 लक्ष जोखा आलट विमल झुली मयूरर पंखा शुभ चारु कला धला नील रंग छत्री लंबंती श्वेत बामर होई पंक्ति पंक्ति कर्पूर आबर धूप दीप धूप काठी सुबासित सुगंधरे आम देई सृष्टि 33 कोटि देवता आदि वसुंधरी छत्र चामर धराई जाती जे झापुरी देव गंधर्व किंकर पड़ी हारी पणे आढ़ो आढ़ो डाक चाही पड़े अनुक्षणे विबुध गणे खटांती देव पशुपति शुण परीक्ष बदंती सुक महाजती समारोह गले रोम घेनी देवगण जय ध्वनि रे दुंदुभि वाद्य बजाइण मेरु मेखले प्रवेश हेले देवे जाई विधाता आदि 33 कोटि आग होई रोम घेनी विश्वकर्मा बेगे चली गला मेरु परे जत्न करी सभाए रचिला शेष भागटाकु किस देवा जे उपमा आपे निर्माण करिछि जहा विश्वकर्मा स्वभावे तो देव गणे मिलिछन्ति तहि किस कही विमानव देह गोटा बही शेष भार आयतन विशासे जोजन हीरामणि माणिक्ୟରେ मुकुता बसाण स्वर्ण जड़ित मर्कत पाबच्छर शोभा अष्टरत्न रे निर्मित आयतन सभा मणिमाणिक्यर रुओ स्तंभ सुना सूता कोटि कोटि लागी अछि तहि गज मुक्ता कोटिए बिंधाणी घेनी आपे विश्वकर्मा सभा निर्माण करे क विष्णुपुर सीमा हीरा नीला वैदुर्जवता रुओ श्रेणी गंठिके लुड़ुछि पुंजी मुकुता खंजणी झिन बसन चांदुआ मंडित कांचन विविध चिराल मान उड़ई गगन इंद्र गोविंद चांदुआ सूची कमटेरा खंजा मूल रे खंजिण मुक्ता केरा केरा ब्रह्मा इंद्र रुद्र आदि जेते देवगण जे जाहार स्थान माड़ी समस्ते बसीण 33 कोटि देवंकु संगतरे घेनी मेरु शिख परे सभा कले पद्म जोनी
बोलती माଳାकार को चाही सचिपति सुबासित पुष्प घेनी खटी थिबु नीति चंपा नागेश्वरी मल्ली बकुल पाटली लंबाइबु सुबासित गुंथि पुष्पमाली गजमुकुतार झरा माणिक्य मिसाई निरंतरे चौकती लंबाइबु नेई अनेक श्वेत चामर खंजी खंजा मूले सिंचिबु सुबास पाणी मिसाइण जले जे बण सभारे बसी वृद्ध होए जुबा से सभा महिमा किस व्याख्यान करिबा धर्म कथा बिनु तही अन्य कथा नाही तेणु करी से सभा को सुधर्मा कहई सभा स्थाने परिमल देखी सुरपति आस्थाने बसे दक्षिण दिगस्तंभ कति आस्थानर मध्य अच्छी रत्न सिंहासन तही उपरे रखिले आनिथिबा रोम अष्टरत्ने गजदंत पलंक निबाड़ी हंसुली तुली उपरे से जगोटा पारी नेत पाटर सिंधुआ तही बिछाइले कर्पूरर गुंडी तही उपरे सिंचिले उपरे टाणिले इंद्र गोविंद चांदुआ टेरा चारि पाखे 10 अवतार नुआ भारा निवारण अर्थे आनिले से रोम तहु अवतार हेबे कृष्ण बलराम रंगावतार होइबे हरि राम रंगे गोपरे बढ़िबे सेही गोपालंक संगे संपूर्ण अष्टबर से अष्टमल्ल मारी मथुरा बीजे करिण कंस कुसंहारी करिबे से पृथ्वीर भारा निवारण विष्णु आज्ञा प्रमाणे ता रखिले जत्नेण आज्ञा प्रमाणे रोमकु थोई जत्न करी जे जाहार रहिले से रोम सेवा करी कर्पूर बिड़िया लागी दीप धूप काठी देहुड़ी चंद्र उदिया घेनी नीति खटी निरते बाजे नानादि वाद्य जंत्र मान ताल कंसाल मृदंग भेरी विद्यमान ए विधिरे देवताए खटणिया बोरी घेनी रोम कुआराधि जगाई पाहारी एहा मुनि मुखु शुणी परीक्षित राजा सुक मुनिंक चरणे कले दिव्य पूजा भोमुनि से रोम कथा कहिले जे मोते जेते कहिल मुनि न अंटे मोर स्रोते हरिवंश शुणी मोर फिटी जीव भ्रांति तब मुखु शुणी मुहि पाइबी मुक्ति अच्युत दास निरते करे विष्णु पूजा प्रसन्न होई सुगति ज्ञान प्रभु देवा श्री हरिवंश पुराण आद्य खंड कथा सुक मुनि परीक्षित संवाद व्यवस्था कंसासुर जन्म बाणी होइला संपूर्ण अच्युतानंद दोषन धर सुज्ञजन एही ठारु दिग विजे संपूर्ण कहिली द्वितीय खंडरे पुणी श्रद्धा बड़ाइली महारस हरिवंशे कृष्ण जन्म बाणी अच्युत दास कविता गीतरे बखाणी कंस जन्म दिग विजे संपूर्ण होइला अच्युत दास कवि श्री हरि सुमरिला भीमस्या पीरणे भंग मुनिरपि मति भ्रम जदि शुद्धम सुधम वा मम दोष न विद्यते इति श्री हरिवंश प्रथम खंड संपूर्ण।